ए दे सांप वाला आयो तुंहर गाँव मा, नोनी बाबू देखे ले आहू जी। ए दे सांप। कोई हे घर में लोग लइका, सियान, दाई, बाबू, बहिनी? आओ सब झन आओ, सांप देखइया आए हे, बड़े जन सांप ला धर के आए हे। माँ, सांप देखइया आए हे वो। हाँ। देखा ना भैया, का सांप धरे हस? अरे रुक जा भैया, ये सांप कोनो डहर नी भागे जात हे। पहिली दान दक्षिणा कर ले, कुछु चढ़ा ले, ओकर बाद दिखाहूँ। हे, कइसे दीदी? हाँ। इतनी खुशी। हाँ, देखा न भैया, अब जल्दी देखा। लगथे दाई तोर बेटा ह पथरा फोरे बर जाही तइसे लागथे, भारी जल्दी जल्दी करत हे। चलो घुच उधर दिखात हूँ। थोड़ा दुरिहा घुच जाओ बाबू हो, बहुत बड़े गिन सांप हे, ठीक है? अभी मजा आएगा ना भिड़ू। ये देख। एके ठा सांप रखे हस गो। मैं तो अब्बड़ अकन सांप रखे हों गो। घोड़ा करैत, मुसलेड़ी, सरदंगिया, जुन्ने टहा डोमी, रंग रंग के रखे हों। ये देख। अरे दादा रे।